नमस्कार प्रणाम। जे भी इस वीडियो के देखा था, यह वीडियो में रउआ लोग के सबके स्वागत बा। हमारा भोजपुरी के सुपरस्टार अंकुश राजा और नेहा राज के आज एक बहुते बवाल गाना आइल बा। ये गाना कांवर गीत बा, बहुत ही शानदार गाना बाटे, बड़ा बढ़िया गाना बा। ये गाना अंकुश राजा ऑफिशियल से आज रिलीज भइल बा। रउआ लोग जाई अंकुश राजा ऑफिशियल पर, गाना के ढेर सारा प्यार दुलार दी। बहुत ही बढ़िया सॉन्ग बाटे, बहुत ही बढ़िया गाना बाटे, बहुत ही बढ़िया बोलबम गाना बाटे। ये गाना के राइटर बॉस रामपुरी जी बानी, म्यूजिक आर्या शर्मा जी बनौले बानी। यह गाना के अंकुश राजा जी और नेहा राज अपना मधुर आवाज से गौले बानी। गाना के बोलबा आर्मी बना दी भोला, हमरा जनुआ के आर्मी बना दी भोला। बड़ा ही मनमोहक गाना बाटे। रउआ लोग अंकुश राजा ऑफिशियल पर जाइए, यह गाना के ढेर सारा प्यार दुलार दी। अगर हमारा चैनल पर वो लोग नया बानी तो यह चैनल के सब्सक्राइब करी लो, ढेर सारा प्यार दुलार दी लो, ताकि हम वो लोग संगे हमेशा बनल रही। जे भी अंकुश राजा जी के फैन बा, रउआ सब अंकुश राजा ऑफिशियल पर जाई। बड़ा बढ़िया ही लवर सॉन्ग बाटे। आर्मी नेटर के बा, एगो बेरोजगार लड़का के से संबंधित इस गाना बाटे। तो रउआ सब अंकुश राजा ऑफिशियल पर जाई और ढेर सारा प्यार दुलार दी। कैसे रउआ लोग के प्यार दुलार से ही ये गाना ट्रेंडिंग लिस्ट में ट्रेंड कर सकी। तो तनिका देर न लगाई, अंकुश राजा ऑफिशियल पर जाई और ढेर सारा प्यार दुलार दी। जय भोजपुरी।